तुम्हें कौन पे भूल मंगुच कौन कर अपराध तुम कौन पे भूल मंगिल क्या बाड़ेल मु तुम किए कि अच्छा बाबा को बाड़ती कहीं बाड़ेल साइकेल किणवी बोली बाड़ेल एमती बाड़ती कि पुणी कान मुंडा को बाड़ती बाबांकर बाड़ती ताहले तुमको पनिशमेंट दियाहला कान धरिकी बस उठु 1 2 गणिकी 10 थर काऊ एमती भूल करबिनी जदि करिबी मते सबदिन ट्यूशन जीवी बोरा खाइबी चाट खाइबी गुपचुप खाइबी